Hello guys, welcome back to my channel once again. Family members sob bal thakibo koigena hope kore ase moi aji te moi khan kheti update di thaka to itu salti moi khan makai hala khan itu sob ula loise tia aro itu khan ula pcheti tia safa korigena moi khan March April ti cardamom khan hala to इनका हुआ ऐसे दे तो करनी मोई अलग फैमिली मेंबर्स व्यूअर्स खान के दिखा बोले मन आसे क्या कार्डमम खान हाले तो ले तो 4-5 months हुआ ऐसे मन उठी जैसे याम खान भी आसे तो खान भी अलग थकले तो खान भी बोला बोला टाइम हो जाबो लेबी मेन तो moi itu खेती katigena main ilachi itu cardamom to olop hali sabo koigena kurala ase itu karni moi itia itu cardamom khan to kinni ka ula ase itu khan apni ke dikhabo apni khan ke dikhaba para ase de त्या बिशी महिना भी हुआ नहीं होली भी सर मोरम पर इत्या तो निका भाल भाल उला जैसे तो मैं खान एने बस्ती ते थका मन खान तो ले तो खान कुरा भी कोनबा एकटा रास्ता ती तो मैं खान के भी मदद करबा पारे जाए लेकिन मैं खान इनका पहले थका तो कितने बात तो हवा पानी ना हवा पानी बिया हो गया ना कितने बात कुनबा साल पहले तो कुनबा साल ते तो बिशी बिया भी हो जाए तला फ्रूट्स खान भी ना धुरी किने तो गाछ खान भी सब मुरी जाए इनका भी हो जाए ना तो सब लगाई के ना से 2 years ती तो एकता दुटा अलग अलग हार्वेस्ट करबो और मेन तो मैं खान 3 years हुआ टाइम ती मैं खान इतो कार्डमम तो हार्वेस्ट कर जाए तो इतो खान बाल होइसे गले कोनसना मैं खान किबा किबि एने दुख सुख थाका टाइम ती नहले भी किबा किबि फैमिली ला की काम ती भी मदद भी करि जाए तो कारणी मैं इतो कार्डमम तो हाली के ना थाका तो अपनी खान के देखा बरा से दे अरे तो कार्डमम हाली हालिया तो इतो साफा करी के ना तो सब इतो साफा करा दिखा से ना इतो खान सब लाई पता हाल दी से मैं खान माउंटेन ती आसे इतो हवा पानी भी बेसी भाल आसे माटी भी इमान सुकाई निगा भी নহয় माटी खान भी कच्चा ना साल बार पानी बीजा निश्ना ही इनका था कि अरो लाई पता भाल प्रा जुदी भाल प्रा उलाई से गले इतो टाइम ती भी एक बार अपनी खान के अपडेट दिबो तो कोई निश्ना इत्या तक तो इलाची तो एकदम भाल प्रा उला आसे त्या 5 months ती इनका हो जाए दे मैं खान अप्रैल मई जून ती हाले से तो ना तो अप्रैल मई जून ती हाल्या तो त्या इनका हो जाए अरे तो खान सब तो लाई पता हाल दीसे बाल पर साफा करगिना ना
অলপ মন দি কিনা কৰি চাব গৈ কিনা কৰি চাই আছে হ'লে বি হাৱা পানীৰ পৰা আহি কেতিয়াবাতো বিয়া বি হৈ যায় আৰু কেতিয়াবাতো ভাল বি হয় সেইকাৰণে ঈশ্বৰৰ লগতে প্ৰাৰ্থনা কৰি থাকিব এইটো কাৰণ ভাল হৈছে ক'লে 3 years দি তাইলা হাৰ্ভেষ্ট টাইম পঞ্চিব 2 years হৈ যাইছে ক'লে আহা সালতে সেপ্টেম্বৰ অক্টোবৰ ফালে অলপ তো তাইতো ফ্ৰুটছ খান বি তাই ধৰি যাব মেইন হাৰ্ভেষ্টটো মই খান 3 years দি হাৰ্ভেষ্ট কৰিব আৰু এইটো পিছতে 4 years দি একদম ভাল পৰা হাৰ্ভেষ্ট কৰিব So guys, अपनी खान होदाय मरम करी किना नाचारी किना सपोर्ट करी थाके इतु निशिना मरम करी किना भिडिओ तो लास्ट तक चाइ दिबी सपोर्ट करबी मरम करी दिबी शेयर करी दिबी तुकान तो जिंजर हल्के नासे दे तुकान आदुआ हल्के नासे আৰু ইয়াম তুকানটো জিঞ্জাৰ আছে আৰু ইয়াম কুচুনা কোনবা জাগাতিটো হালকে নেবে আছে আৰু 3 years 4 years হৈ যাইলে মই খান গাছ পি উলা খান তইলে ইটো খান চিটি মই খান ইউজ কৰিব পাৰে না ডাঙৰ হৈ যায় তক্তা খান ইটো লোক খান কাটি কিনে বি ইউজ কৰিব বি পাৰে যায় তো কাৰণে গাছ পি সাফা কৰি কিনা এট দ্য সেম টাইম কাৰ্ডামম সাফা কৰিব গাছ পি পালিব সাফা কৰিব আৰু এতিয়া সাফা কৰি কিনে এইটো সবটো মলা মাইকি পৰা সব লাই পাতা হাল দিছে দেই একদম ভাল পৰা ওলাব 10 সাল তিতে হইলে বি বেশি ভাল পৰা ওলাই থাকে মই কান বস্তি পৰা 2 কিলোমিটাৰ সিনিকা আছে দি ইটো খেতিটো লেবে কোন জাগাতি কি তো ভাল হয় না তো আলোচনা কৰি কিনে হি মই খান কাম সাম কৰিলে তো ওচৰতে ভাল না থাকা জাগাতি হালি কিনে এনেকা ভাল না ওলাব ইটো কাম কৰি কিনে বি ইটো তো একো লাভ নাই না মতলব নাই তো কাৰণে এইটো চালতি মই কান মাৰ্চ এপ্ৰিল তি কাৰ্ডামম হাল দিয়া খান তো এনেকা হৈ যাইছে আৰু পিছতে বি মই খান আমি আপডেট দি থাকিব তো ভাল হৈছে না বল হোৱা নাই কেনেকা হৈছে না কেনেকা হৈ আছে এইটো খান না আপডেট দি থাকিব সো গাইজ প্লিজ কিপ অন সাপোৰ্টিং প্লিজ কিপ অন ৱাচিং প্লিজ লাইক শ্বেয়াৰ subscribe. Thank you so much. See you in the next video. Bye bye.